मुंहिंजो नालो आहे करण देवरानी। मुंहिंजो स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटी इंग्लिश मीडियम स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदुसि। हिकिड़ी हुई बानी साना गजी हुई नानी, साना गजी हुई नानी, साॾे रजी हुई ॾाॾी, साॾे रजी हुई ॾाॾी, सा कुत्ते जी हुई काकी, सा कुत्ते जी हुई काकी, चीते जी हुई चाची, चीते जी चाची, सा भाउरे जी हुई भेण, सा भाउरे जी हुई भेण, असे जी हुई सेण, असे जी हुई सेण, साबो पर जी हुई पुफी, साबो पर जी हुई पुफी, मकोड़े जी मासी, मकोड़े जी मासी, सा हुई सेण जी हुई ससु, सा हुई सेण जी हुई ससु, जंहिंजो हल न कहिजो बसि, जंहिंजो हल न कहिजो बसि, कराणी हुई सियाणी, कराणी हुई सियाणी, जंहिंजी हुई बानी, जंहिंजी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, अहिड़ी हुई बानी। थैंक यू।